हाँ ठीक से एकदम ध्यान दे के बोए के बा। हाँ टापा टोइया ना दे चोरई वाला धंधा ना काम एकदम लगौले रहलू। आज एकदम हम लेके आवत तनी घबरा मत आओ तनी बनगढ़ी आज एकदम हो जाई एकदम बनगढ़ी हो जाए के बा। हाँ के ओकरे कह दे कि एकदम ठीक से एकदम दुरुस्त से काम जोन बाकी हो को। हाँ मुखिया जी। हाँ के हाँ अरे प्रणाम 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 प्रणाम। हाँ तो कह दे तनी कहाँ प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। तनी चिनौटी दो। आज बनगढ़ी हो जाई हैं तोरो यहाँ बनगढ़ी होता का हो जाई तो तू लोग खाली ध्यान दे दे बनू तो हो जाई। आए ठीक मुखिया है जी। हाँ केकरा घरे हाथ मरल हो मलकिनिया कह दिया ठीक से एकदम देखी रखा रखा रहो। कहाँ हाथ मरल कहे के हाथ मारो हई हई सोना के चिनौटी पीतर वाला पितरिया चिनौटी या भरल खैनी दार खानदान में केहू ऐसा ना रखले होई ना बुझा तक तहरे खानदान में ऊपर फैक्ट्री रहे। अरे ना तू ही देखले बड़ा आज देखले रहला साले देखले रहता नु तो भीख मांग के ना खैता। अरे मुखिया जी तू बुरा मान गइल हम वो ना बात ना को रे तो कैसे करी से कि तेरे खानदान में केहू ना देखले होई। अरे तो तू प्लास्टिक के नो चिनौटी रखत रहल प्लास्टिक के रखत रहला आदमी के दिन ना बदलेला। हां तार दिन ना बदलेला। आओ आजे के देख ना ला आजे के देख ला एक बूंद जोन बा एक ठोप से दर्शन रहला ना हो बारखा ना हो रहल बधार में एक ठोप से दर्शन ना रहला ना ना आ देखो कितना एक गाली बारखा हो के देखा हैं बरखा तो हो गए अपन चाल रहन सुधार ले चिनौटी पर बना तरह अब बुझे कि काल साधु बाबा बोथर निशा मंदिरिया पर हां साधु बाबा कहले कि काल हम मेघ देवता के पूजा करे ओहो अनु हम करनी मेघ देवता के पूजा करी करी तो बढ़िया काम बटे ओ जी 5-7 आदमी और गांव के बैठल रहे लेकिन वो लोग के पूजा पाठ से मतलब ना मुंह सिकुड़ावे लागल लोग। अच्छा हम कनी सिकुड़ावा मुंह का करे तो एहू तारा पर गोबर लोग फेंक दी तब एहंगे बरखा हो जाई तो अब कहेला लोग कि बूढ़ आदमी पर गोबर फेंकला पर बरखा होला। हां ए गांव में अब एगो बूढ़ आदमी ठहरनी हम हैं अब हम ही हो जी बानी हां तो फेंकाई के करा तारा पर गोबर फेंकला के मतलब जियाने कोई गोबर हैं अरे ना कहतनी हां त का भइल ओ जी बैठल रहला साधु बैठल नहीं सौजा कहले कि ऐसन बा कि लड्डू जोन बा चढ़ावे के पड़ी और इंद्र भगवान के पूजा करे खातिर इंद्र भगवान के लड्डू चढ़ावे के पड़ी। सबसे पहले हाथ उठाऊनी तू हम हाथ उठाऊनी जी। अच्छा सबसे पहले बगल में त्रिभुवन रहे बगल में त्रिभुवन मुंह होने कर ले। अच्छा हेलो अच्छा वो ना चढ़ावे के कहले ना मुंह होने कर ले पैसा लगी लड्डू में तो पैसा लगे हो गई। ओकरा बाद ओकरा बाद लोकल है ना बगल में हम बानी है कम से कम उम्र दराज आदमी अपना से बड़ आदमी के आदमी सम्मान करेला है बनौला ह खैला ह हमरे खैनी का भीख मांगा हो गइल बड़ा वही खैनी पर भीख माने हम भीख मांगा भइल बानी। ठीक बा बढ़िया बा ठीक बा चाल से को हाथ निकाल के दे दी माने का वे रे लपन दे नु हां त का भइल का हां तो उ अपन मुंह सिकुड़ा ले उससे हमरा का मतलब है कि भगवान उनका के दी है उ अपन बुझा कि वह लड्डू जन बा गईनी हैं आ लड्डू जन रघु के होटल से कीट हां आ ले गई 5 गो लड्डू हम अकेले। अच्छा आ सब लोग जन बा लड्डू दिहल हां एक केहू एगो केहू आधा जेकरा जन भइल बहुत लोग नहीं हो ठीक हमार 5 गो लड्डू हे दे आज भोरे में के बात है भोरे रात ले बरखा ना भइल रात ले ना भइल ना 4 बजे से तो बरखा 4 बजे भोरे अब हम जन बाकी कुदारी लेके या बधार में जैसे ही जाते निकी तनी
देखी हां तनी मेड़ मार बांध दे कि पानी ओढ़ जाई पानी ओढ़ जाओ। हां जाता नहीं तो देखता नहीं कि तो चमत्कार हो गई का त्रिभुवन मुंह मोड़ रहा है ऐसे लड्डू के नाम पर। हां खाली हमारे खेतवा में हमारे खेतवा में डाढ़ भर का पानी तारे खेतवा में हमारे खेतवा में डाढ़ भर पानी कहाँ से हो बोरिंग पर से का तो 5 गो लड्डू भगवान के हम चढ़ल रहनी पूजा में हम ध्यान लगौनी हैं गैरन साधु बाबा हमार पूजा बढ़िया से बन हैं जिन जने मुंह ऐसे कहले उनको बगले वाला खेत उनके है अनु धूरा उड़ता सुखल धूरा उड़ता धूरा हैं आई दाहिने वालू एगो लड्डू ओहू में से तनी मनी टूटले रहे हैं पता ना कौना मन से देले रहे उनके में झीसी पड़ता झीसी पड़त रहे झीसी तारा खेतवा के मेड़िया के है ने हां ओ झीसी आ हे ओरिजिन बैठे धूरा उड़ता मुट्ठी से धूरा उठावा ना ऐसे करबन उठे कुल धूरा उड़ता आ बीच में तहार खेत अब बीच में हमार खेत है डाढ़ भर पानी कैसे हो खाली ओजिए बरसत है खाली ओजिए बरसत ओजिए से ऊपर से खाली बरसत आसमान से बारिश सीधे तोहरे खेत में बरसत हमरा खेत में 5 गो लड्डू से 5 गो लड्डू आई मेघ देवता के कृपा है ने डेढ़ेरी बाएं साइड में झीसी आ डेढ़ेरी दोहिने साइड में धूरा उड़ता मुट्ठी से उठावा ना धूरा उठा के ऐसे करबनु तो पता चल कि उड़ता अनु ये कहानी कि भगवान के कृपा होला अनु गईनी कुदारी लेके हम कहनी कि अब कुदारी से कोड़े लग कहाँ बाप तो पानी नापे लायक बा ओमे नपनी बस कुदरिया बेट सही ते डूब गई इतना पानी हो उतना ऊपर अनु हमरा खेत आज हमरो घरे बनगड़ी होता हां आज पकौड़ी उकौड़ी बनता चावल दाल भुजा बचका तो ओने तो तोरा तो बारखा ना भइल अरे तू अभी बुझते नहीं खो साचो पावर बा तू कहत रहो पावर तो बा पावर हमरा गांव में साधु बाबा नहीं खो एगो बाड़े ज्योतिषी होवन जोना के का कहला तांत्रिक हमनी रात में गोइनी तांत्रिक लोगे हां जाके कहनी कि देखी ना हुआ कुछ तो धान बोले रहनी सूख गईल आ कुछ बोए के बा काल आ बनगड़ी हो जाओ तो वो ऐसे ही धूरे में बो देबे सर ना हो बात तो सुनो अच्छा तो कहले कि बबुआ 5 गो लड्डू रौरा जगह 5 गो लड्डू देहन ओए कहले बबुआ 5 गो लड्डू आ एगो हऊ छोटी चुकी ले ले आइयो हऊ बंटी बबली हां वो है जानते बड़ा बिहार में बंद बा ए बाबू तो बंद बा तो जुगाड़ कोई नहीं अच्छा जुगाड़ कर हां तो लिया के दे देनी अच्छा कहले कि बबुआ ते जो आ सवेरे 3 बजे भोर से बिया उखाड़े के शुरू करा दे अच्छा हां उखाड़े वाला तो काम हो गया हां बिया उखाड़े के शुरू कर आ सवेरे जैसे किरण फूटी अच्छा आ जाके रोप दी अच्छा हम कहने की देखी बाबा ऐसा बात नहीं हो सकत ना काहे तो अभी तक खेत हम जोतलहु नहीं जोतले नहीं आ बरखो नहीं के भई नहीं के भई मान ली बरखा होई जोते हां तब नु जाके ओमे रोपे तब रोपे है लेवाही होई तब नु में होई तब नु बनगड़ी होई तब कहले कि तू जा ना तू दे देहले बड़ नु हां अब देखो अच्छा ई हां तू देखो अब क्या होता हम जाके आराम से कह देनी सवेरे 4 बजे उठनी अच्छा जाना उना से जाके कहनी कि चल लो तनी सो धान के बिया उखाड़ लो कहले कि ए जी धान के बिया का उखाड़ी सन बरखा होते नहीं खे ओमे तो धूरा लागल बा खेत तरह और जोताइले नहीं खे उखाड़ के का होई बेकार के सूख जाई हम कहनी कि चलल लो अब बुझ जाई कि धान के खेत में हमनी गइल बानी सन बिया वाला खेत में बेड़ार में अब बेड़ार में जाके आ जैसे ही धान है उखाड़े के बिया शुरू कर ले बानी सन ऐसे बैठ के आ जैसे ही है धान उखाड़तनी है बांधतनी पुला अब बांध के ऐसे फेंकनी की और करके गरजे के शुरू भइल ए ओया बादल हमरा खेतवे पर खेत पर हां अच्छा अब हमनी कहनी सन कि भाई खेत में रहल जरूरी बावे लेकिन अभी नहीं के का तो गरजता कहीं मुड़ी पर लौका गिर जाओ
अच्छा। हमनी के कूद के जाके जान बचा के। हाँ पलानी के नीचे जाके बैठ गए जान अरे बचा। बरखा कम होई तो चलो जे फिर चल जी। बरखा तो बरसल ई गरज के अच्छा जब जाते निसन देखे 1 घंटा बाद हाँ बाप रे पूरा लेवाही हो के हमार खेत एकदम बोए लायक खेत बन गई बा। बरखा हो गई। बरखा भइल इतना हाँ। कि ओमे हमार एकदम जोत जात के लेवाही हो के एकदम खेत तैयार बा बस ओमे तारा धान बोआ बनगड़ी कर। अच्छा हाँ कैसे? का भइल कि जोन बूंद गिरत रहे नु बूंद हाँ पानी के बूंदा हाँ जो गिरे नु हाँ। तो जमीनिया पे हेंगा पड़े नु तो जमीनिया में हाथना नीचे जाके धस जाओ और धस के बलबला के पानी फेंके मैंने बूंदा काटने बड़ हाथना बड़ बूंदा गिरा। बड़का बूंदा हाथे बूंदा। हाय से गिरे अच्छा आ गिर के एकदम कोड़ दे खेतवे मैंने ऊपर से प्रेशर से गिरे आ कोड़े कोड़ दे। हाँ बाबू जे कि बरखा होता कोड़ात जाता बरखा होता कोड़ात जाता साले तो इनार कोनो आ दे जी। हाँ इनार कोनो आ दे सब जगह इनार पूरा गांव में इनार खोना दे। अरे इनार का कोनो साचो जोताई बा तू 4 गो और बोतल है आ 20 गो लड्डू दे दे बता इनार ना खोना जाई। अरे दी इनार साचो हमरा बनगड़ी होता घरे तो बनगाड़ी होता साले तो होता हाथे बूंदा सन बटे उ कोड़ दी तरह के ऐसे अथी करी। अच्छा कोड़ा लगता न जब बरखा 5 गो लड्डू पर हाँ। इतना डांग भर पानी तारा खेत में हो सकता हाँ। तो हमरा 5 गो लड्डू से ज्यादा न देले रहनी हाँ। तो हमरा कोड़ा नहीं के सकत इनार साले आवन आओ इनार साले इनार कोड़ होई बटू पूरा गांव में इनार कोड़ होई बटे मारला पर से ताले आई बटे दे कुकुर कहीं का हाथे बूंदा गिरता उहे कोड़ता इनका खेत के कोड़ता कुकुर कहीं का बतियावत रही।